तो देखो ने अबे हरादी पब निवड़ी ने अबे तो नवरता आई गया है, दन तो हड़ हड़ जावे। हाँ, अबे तो गरबा पा आया, ने अबके पर गरबा मांडी के नी मांडी? अजे तो कां ना गरबा मंडे, लागे तो कोनी ढंग ढाला है के अबके हैंग में सोरा हैंग मोटा मोटा हता जो हैंग कमावा गया पा बम्बई पूना, जो अबके कुण गरबा मांडी ने मनकों ने तो टाइम ही कोनी धंधा। हाँ, मारो ही सोरो गियो कमावा, नी तो मारो सोरो लाई घणो दौड़तो गरबों में, चंदा लेवा ने, कोई बजार कोई चीज वेवती जको ने साफ सफाई ने बीजी ने माताजी रे पूजा पारो ने हर चीज रो मारो सोरो घणो ध्यान राखतो। मारा सोरा रो फोन ही आ गयो। हेलो, हेलो बाई, मैं मुक्यो बोलूं। हाँ बोल बेटा, बोल। बाई, बापा फोन ही नी उठावे, मैं फोन करूं जको। मैं यूं कहवतो कि अबे मैं गरबा में मारवाड़ आऊ रियो। ले, कोई काम है अठे आवा रो? कोई काम कोनी। तू 4 दन रह कोनी ने वेरे मारवाड़ आऊ। आ पहला ही तू रियो किता दिन है? मीनो भर ही कोई वियो नी आई ने गियो ने। अबे रे रे नी आवणो, यूं हेठ छुट्टी थोड़ी दे। मारे हैंग दोस्त आवे रिया, ने मो नी आवे तो गरबा ही कोई मंडेला नी गांव में। मारे वगर तो अंधारो है गांव में। क्यों? तू 100 वोल्ट रो बल्ब है, जो अठे आन उजालो कर दे? कोई काम कोनी अठे आवा रो। रे रे ने कमाओ तो होरा वई। अबे गरबा मांडिया ने रमिया अतरा दन जो घणा, अबे कमावा ध्यान दो। बाई यूं कोई करे बाई, माने तो आणो पड़ी गरबों में तो। मारो दोस्त सूर्यो ही आवे रियो। कोई सूर्या मम्मी, सूर्यो आवे रियो को मारवाड़? ना, ना, कुण कियो आवे रियो? हाँ, बस अठे हैंग दन होईस कोनी मारवाड़ आवा जावा रा, कमाई कदी। एक हुणियो, कोनी आवे रियो वो तो। अरे माँ, यूं मती करे, मारे आवणो है, मारे वगर तो गरबा ही नी मंडेला, मारे तो गरबा खेलना है। ले, तू अतरी जिद कीधी ने गणपति में आई गयो ने के मारे गणपति बिठावणा, तो गणपति में तू आ गयो। अबे हर वगत नी आवीजे। तू तो अबे थोड़ा दन कोई दिवाली में आऊं ने, पछे हैंग दन आवा जावा इस करो थे ने कमाओ कदी। हाले ही तो होरा रो फोन आयो तो। कोई कियो मां होरा? मारो तो कोई नी कियो। तो बस थारो इस कई, मारो वेर कोई कई। थारा होरा कह दियो है के देखो वेवाण जी, अगर सोरो बरोबर लेण माथे हालियो है, कमावा में ध्यान दीदो है, तो मैं सोरी रो ब्याह पो मांडूला, नी तो मैं सोरी ने खाडा में कोई नोकूला कोनी। मैं तो कटी बीजो देखूं। थारो सोरो तो रे रे ने मारवाड़ आवे। मैं वना ने घणा दोरा हमजाया कि नी, नी, अबे मारो सोरो टके ने रियो है, ने अबे वो तो होशियार वियो, घणो काम करे मारो सोरो। अरे हाँ माँ, तो पछे थू रे रे ने मने मारवाड़ आवा रो क्यों केवे? थने मारी ओळू आवे जो मैं को करूँ अबे? अब रे रे नी आवीजे। अब आऊँ मैं वेरे, 6 महीना आऊँ देखूँ, और काम पड़ी जड़े आऊँ। कमावणो पड़ी, कमाए वगर थोड़ी हाले। अबे रखूँ, मारो काम घणो अठे, गाबा हवटना है। हेलो, हेलो सोरा मुखिया। ए, फोन काट दियो। माँ बाप कितना ही हमजावे दे, यूं नी हमजे, देखो यूं हमजे। हावरा रो नाम कोई लीधो, होरा रो कोई नाम लीधो, ए फोन काटियो ने के मारे तो काम है। अबे थे और तो सोरा रा हगाई वियोड़ी है, जो थे कह दियो, ने मारो अबे वो सूर्य फोन कीधो, ए वातो तो कर दी भाई, गुट बना दियो भाई। जब वो सूर्य फोन करी, मार फोन लेने आई घरे पड़ियो, ने फोन कीधो भाई, कम से कम हम घर जाओ जन ठा पड़ी। पर वो जिद करी भाई, मैं तो आऊँ, मार तो आवणो, आवणो, गरबा में आवणो। मैं कोई कहूँ आगो। अरे आवे तो आवा दो कोनी आगा। ए सुरेश जी ने, रमेश जी ने, मुकेश जी ने, हैंग आई जणे भाई, ए सोरा आई जणी गरबा मांडी। नी मो अबके गरबा कटे खेलो, कटे जावो, जावा ही कोई देला नी मो। धणी तो हागा तो कटी को जावा देला नी। अपन नेड़ा, नेड़ा वेता तो पा जावा देता। ओ भाई, थारे गरबा रे चक्कर में मार सोरा रो कोई काम खोटी करो। मारे वन सोरा रे देखे हावरा वाला हगाई कीदोड़ी मारे। कई के यूं को पावणा रे रे मारवाड़ आवे ने नो कमावा लखण कोनी ने हैंग ध्यान राखे। हाँ, यूं थोड़ी वे। अबे मोड़ना वई जो मोंडी। को दूजा सोरा तैयार वई अबे। वे तो गया कमावन तो कोई वियो। वेरे सोरा है नी। लो, जण अबे के तो मन लागे गरबा रा ढंग ढाला कोनी दिखे। मारा देवर ही बारे गया है, वनो परीक्षा है जो अबे वे तो वटे बारे इस रेवे है, ने वटे इस पढ़ाई करे है। अबे कुण करी न कुण मोंडी गरबा? मिनको ने तो दुकान में फुर्सत कोनी, वे तो आवे ही रात रे 10-9 बजियो, पसे वे कोई करी। हाँ, ने जे लाल रा सोरा तो नेना है, विनोन कोई ठा पड़े, वे कोई करी अबे। गरबा तो मंडना वई तो मंडी, नी वे तो जईजो अबे आगे धणी री गाड़ी माथे बे बे नी, बाकी मारा सोरा तो कोई आवे कोनी, यूं को रे रे थोड़ी आवीजे। मारी फोन आई तो मैं तो साफ ना कहूँ सूर्या ने, कोई जरूरत कोनी आवा रो। लो, हैंग दिन को सोरा इस मोंड जाणे, मनक ही मोंड जाणे। अब के अपो लुगाई लुगाई भेळी वो हैंग, ने अपो गरबा मोंडो। आ बीनणी तू अबे, अपो गरबा मोंडो। घर रो काम तो थो वे कोनी, ने अटे गरबा मोंडनो को खावा रो काम है, कितो काम वेवे, दौड़ दौड़ ने बाजार जाणो पड़ी, कोई चीजो लावणी है, प्रसाद लावणो है, अटे हैंग वो लगावणो पड़ी टेंट वो। हाँ, लाइटो ने बीजी ने स्पीकर ने बीजा ने, ने चंदो मांगण जाओ अबे थे घर घर। हाँ भाभी सा, यूं तो आपो तो किकण मांडो, अबे लुगाई रो तो काम नी है, तो कोई सोरा करे तो वे तो गरबा मंडे। ए तो आपो सोरा ने आगे करो, आपो थोड़ी जाओ कठी। ए नाना नाना सोरा है तो कोई भी वणों ने घणी मेलो, वे तो जाई पा, होशियार है यूं तो। चंदो मांगण बीजे कठे जावो, पहला तो थे ही स्टार्ट पा करो, अठे बैठा बैठा जको तो थोड़ा घणा तो दो जको थोड़ी व्यवस्था तो वे आगे, गरबा तो मांडो, गरबा वगर कोई मजो, नवरतो में गरबा तो वई जणे थोड़ो नाचो कूदो। सासू जी पहला थे ही बोवणी कराओ, थे ही कोई बोलो। अरे बीनणी, वा लिख आगो 101 रुपयो। वाह वाह सासू जी, 101 रुपया, यूं कदी गरबा मांडी ने आया, ताक पे हम को वे, थोड़ा तो हऊ बोलो। करो, अपोर तरफ घी राखो पो। कोई आजकल घी घणो महंगो वे गयो, 1000-1200 रुपया। जको घी माताजी री दीवार घी बळे जो अपोर तरफ राखो पो। ना बीनणी, घी तो महंगो घणो, घी तो वेसो 4 पया आई, ने घी तो बस अबे अपोरे नवरता में अपोरी अखंड दीवो बाळी, माताजी दीवो बाळनो पड़ी, जब तो घी सीजी अपोरे, जो इतो घी है कोनी। यूं करे, तू लिख आगे 500 रुपया लिख दे। भाभी सा 500 रुपया मार तरफ हुई, ने मार हौजी कनु ले लीजो, ए तो मने केजो मती वणो ने के थो बीनणी दीदा, ए तो मा कन पड़िया के मा गुंजी रा वणु 500 रुपया दऊ पा, ने वे दई जको थोड़ा अपोर कोई के गरबा पा मांडी, गरबा मांडी नाचो तो खरी। कोई चंपा काकी, थे तो कोई बोलो। ए मारे भाई अनी नवो डेकोरेशन रो धंधो स्टार्ट कीधो है, जको मा भाई ने कहूँ जो सस्ता में पो लगवाओ, अपोर हैंग डेकोरेशन पो कराओ गरबा में। मारे तरफ 500 रुपया पा लिखो। जणे इतनी तैयारी तो पी वी, जद लुगाया लुगाया करने करो के तो ही पा वई हिम्मत करनी है, हैंग काम कर, मिनकों रे भरोसे थोड़ी रे। मिनक कोनी करे तो कोई वे, लुगाया लुगाया मांडो गरबा, ने अब के तो इनाम राखो पो तो। ओ बीनणी, ना, ना, ए लड़ाई रो पग कोनी करना, इनाम तो राखणो ही कोनी। थने ठा कोनी अठे गाँव री लुगाया केड़ी है, लड़ी जे, लड़ी जे पूरी पी भाई। हाँ, थोरे सोरी ने दीदो ने एड़ी थोरे सोरी नाच जाणे ने वनीस नाचना आवे कोई, मो सोरी नाचना नी आवे ने कित्ते ही नाटक करे। अपोर इनाम बीजा कोई नी राखणो, हैंगो दा पड़े जो नाचो, ने माताजी रे आरती कर देणी, दीवो बाळ देणो, ने प्रसाद वांट देणो, नाचनो वे जो नाच ले, कोई इनाम नी राखणा पड़े। वाह सासू जी, नी राखो इनाम, ओई खर्चो कम। वैसे इनाम राखता तो इनाम तो मनीस मिलता, मा करती बढ़िया तो कोई कोनी नाचे। ए, थे तो घणी फास्ट नाचो, अठीने दौड़ो ने वठीने दौड़ो ने, ए भमिया ने, मने तो भमणी भी आवे यूं। बस मां बीनणी वी है, गुजरात री है, के वठ गुजरात में है, यूं ही नाचे है। ए कोई ठा किकण को नाचे गए, थाके ही कोई वे नी, यूं रबड़ की लगाए, अठीने ने अठीने, अठीने ने अठीने। जणू आई थी फुर्तील नाचे ने, मैं तो इन्नो घणो कहूँ के ए अठे गाँव में अतरी कोई कोनी नाचे ने, तू मत नाचा कर, एड़ी नजर लगो की कोई लुगायो। भाई के देखो, आ तो एड़ी ओसे नाचे ना, तो थाकी कोनी, कित्ती लुगायो मने केवे। बाकी मैं इने कहूँ, बाकी आ हमजे कठे? आ तो कहे के मारे पग कोनी रुके ने, मारे तो नाचनो आई जावे ने, वास तो ही नाचनो आवे ने। बस मैंने कियो कि कालजो मुंडो कालो करने राखणो। जे नवरतो नवरतो तैयार वे, भले केड़ी तैयार वे, नाचे जो नाचे, बा कालजो मुंडो कालो करने राखणो। हैंग लुगाई हिरकी कोनी वे। ए भाई, ए मारा हौजी तो वहम भरियोड़ा पूरा, कितो ही वहम इन्होंने। चंपा काकी, थे थोर भाई ती बात कर दो, डेकोरेशन रो हैंग करवा दो। मो तो कदी बात करो, वे रोईड़ा रोपा ने, वने तो तंबियो पे खोसावे वे, तुरियो पे खोसावो। ने पछे एक माताजी रो तस्वीर ही करना पड़ी, जो तस्वीर भी बनवावो। अने अबार हैंग सोरा सोरा वे रमेरिया वटे क्रिकेट, जो वनन बुलावो के आवो थोड़ा, जो वनन हमजा ने हैंगो कनु चंदो भेळो पो करावो, गांव में पा फरी, जो चंदो आवे अपो कने तो धीरे धीरे हैंग काम करा ने अपो गरबा पा मोंडो। जण पछे बैठा को ऊबा वो, अबे टाइम घणो कम रियो है, ने फटाफट लागो जण अपो गरबा मांडी, जण कटी गरबा नासी जी। जण हालो। ने हावळ हमजावणो पड़ी, बोला रो तरीको थोड़ो हिकावणो पड़ी, जे चंदो हरो देवे। मैं ही जाऊँ अब घरे से, वन सूर्या ने हमजावणो पड़ी, वनो फोन वेर नेरो आयोड़ो वई। मैं एकली बैठी अठे को करूँ, मैं ही जाऊँ मां घरे। ने वीडियो केड़ो लागो कमेंट करने बताजो। वीडियो ने आगे ती आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो। ने चैनल सब्सक्राइब करनो एकदम फोकट में पक्को कर लीजो।